देवो महेश्वरः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकविदये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। वन्दे काशीं गुहां गंगां भवानीं मणिकर्णिकां। गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ॐ श्रीमहागणपतये नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ऊर्जे त्वात्वोर्जे वायवो वायवस्त्वात्वा वायवः वायवो वायवस्था वायवस्थस्थो वायवः वायवस्थस्थो वायवो वायवस्था वायव इत्युपा आयवः देवो देवस्थस्तदेवः वो वो देवो देवो वः सविता सविता वो वस्सविता सविता सविता प्रापयत्वत्पयतु प्रापयतु श्रेष्ठतमाय श्रेष्ठतमायार्पयत्वत्पयतु श्रेष्ठतमाय श्रेष्ठतमाय कर्मणे कर्मणे श्रेष्ठतमाय श्रेष्ठतमाय कर्मणे श्रेष्ठतमायेति श्रेष्ठतमाय कर्मणे कर्मणः।